पृथ्वी म्यूजिक प्रेजेंट। दिन भर में 3 बार करे लहो, देहिया में देहिया रगड़े लहो। दिन भर में 3 बार करे लहो, देहिया में देहिया रगड़े लहो। रौरा के पियाऊ हम कैसे मनाई, कैसे मनाई, कैसे मनाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई, दवाइया के लियाई। कैसे मनाई उनका मनावा के हो, आदत धरैनी हम सजनावा के हो। कैसे मनाई उनका मनावा के हो, आदत धरैनी हम सजनावा के हो। ये हो धरैनी हम सजनावा के हो। कैसे मनाई उनका मनावा के हो, आदत धरैनी हम सजनावा के हो। कैसे मनाई उनका मनावा के हो, आदत धरैनी हम सजनावा के हो, सजनावा के हो। भीतरी ले डहले बारो काहे ना दुखाई, काहे ना दुखाई, काहे ना दुखाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई, दवाइया के लियाई। पृथ्वी म्यूजिक प्रेजेंट। धीरज धनी मारुति बारे हो, हमरा देहिया के कोइले दूर गति बारे हो। धीरज धनी मारुति बारे हो, हमरा देहिया के कोइले दूर गति बारे हो, देहिया के कोइले दूर गति बारे हो। धीरज धनी मारुति बारे हो, हमरा देहिया के कोइले दूर गति बारे हो। धीरज धनी मारुति बारे हो, हमरा देहिया के कोइले दूर गति बारे हो, गति बारे हो। कोई के निहोरा हमके लिहानी मनाई, के लिहानी मनाई, के लिहानी मनाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई। रौरा उठी के राजाई हमके दिहनी रोआई, उठे कमर में दर्द तो दवाइया के लियाई। पृथ्वी म्यूजिक